सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बनी एक और बड़ा रिपोर्ट। जोन बड़ा रिपोर्ट जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी, वहीं पे बॉलीवुड एक्टर अक्षय कुमार जी के तरफ से। सबसे पहले आप सबके बता दी कि हमनी के बिहार में बहुत ही ज़बरदस्त फाइट देखे के मिली पर्दा पे। जी भी आप सबके बता दी कि होली के दिन भोजपुरी के दो फिल्म जोन बिहार में रिलीज हो रहल बा, वहीं पे बॉलीवुड के फिल्म केसरी भी रिलीज हो रहल बा। आप सबके बता दी कि बॉलीवुड के अक्षय कुमार जी के फिल्म केसरी रिलीज हुई होली के दिन, वहीं पे पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म क्रैक फाइटर होली के दिन ही रिलीज होखे वाला बा। ऐसन में आप सब हमरा के बताई कि आखिरकार इ दोनों फिल्म में से बिहार में बाजी कौन मारी। आप सबके बता दी कि पूरा इंडिया के तब बात नहीं कर सकत, काहे कि हमनी के भोजपुरी फिल्म दू चार गो ही राज्य में देखल जाला। आप सबके बता दी कि हिंदी बहुत ही राज्य में फिल्म देखल जाला और एकरा के दोसर भाषा में कन्वर्ट भी कइल जाला। ऐसन में एक बार पावर स्टार पवन सिंह जी सलमान खान के धूल चटा चुकल बाने, जोन कि आपन सत्या फिल्म से उनकर फिल्म ना चले देले रहन बिहार में। का फिर से ऐसन होई? आप सबके का राय बा? आप सब कमेंट में जरूर बताई कि आखिरकार इ दोनों फिल्म में से कौन फिल्म पर्दा पे बाजी मारे वाला बा और कौन फिल्म इ जीती। इ सब हमरा के कमेंट बॉक्स में जरूर बताइम। हमारा पूरा उम्मीद बा कि क्रैक फाइटर के सामने केसरी भी बिहार में ना टिक पाई। ऐसन में आप सब हमरा के जरूर बताइम।